अउ भैया, हमर मन के कॉमेडी शो धका धक, धका धक, धका धक चलत हे। अरे, एकदम चलत हे। दर्शक मन बहुत खुश हे, कॉमेडी देख के अपन टेंशन कम करथे। काबर कि हंसे से का होथे? हाँ। हंसो, हंसाओ। हंसाओ। ओकर से ब्लड सर्कुलेशन बढ़थे। बिल्कुल, हाँ। मन बड़ा प्रसन्न रहिथे, पधारू भैया। हाँ। का तोर पुटारा में नवा का जोक्स लेके आए हस? आज तो मैं बहुत बढ़िया दू दोस्त के कहानी लाए हूँ। अच्छा, का कहानी हवे? वो ये है कि दो दोस्त रहिथे, एक झन के बिहाव होथे। अच्छा, बिहाव तो बढ़िया बात है भैया। हाँ, तो वो होशियारी मारथे, मोर बिहाव होगे, बढ़िया, है ना? हाँ। तो वो का बोलथे कि मोला ना मोर बिहाव में BMW मिले हे। BMW, वो बड़ा वाला कार, हाँ, बड़ा महंगा वाला कार हवे, विदेशी कार हवे भैया। हाँ। BMW मिलिस, बड़ी बात होगे। तो दूसरा संगवारी का बोलथे? तो संगवारी बोलथे, तोला BMW मिले हे, त कहाँ यार, दिखाई नहीं, बड़ा होशियारी मारथस ते ह, अइसे बोलथे। अच्छा, ओकर पास में कार नहीं खड़े रहिसे, हाँ, ओकर कार खड़े रहिसे। BMW कहाँ हवे? तो का बोलिस पहिले वाला? तो वो तोला मालूम हे BMW के मतलब का होथे? का होथे? का होथे? तो दूसर संगवारी ह, दूसर, हाँ, जेकर बिहाव होए रहिसे, हाँ, हाँ, वो का बोलथे BMW के मतलब? BMW के मतलब होथे ब्यूटीफुल my wife. एमा कोई शक नहीं कि जेकर शादी होथे ना, हाँ, तो ओकर हाथ में दोनों लड्डू रहिथे। दोनों हाथ में वो पहले ऐसे बोले जाथे कि जो शादी में, शादी ऐसे लड्डू है, हाँ, जो खाए वो पछताए, और जो नहीं खाए वो पछताए। लेकिन अच्छा बात बोलिस, ओकर अपन बीवी के नाम दिस, हाँ, BMW। W। त समारू my wife. मोर समारू बुधारू भैया, एखर से मोला याद आइस हे MBA के एक ठो। MBA के? हाँ। अच्छा। MBA के का मतलब होथे? MBA के मतलब होथे management. Business management. Business management, हाँ। नहीं, हाँ, हाँ। MBA मतलब मैनेजमेंट इन बिजनेस एडमिनिस्ट्रेशन। हाँ, हाँ, तो वही, वही, जो मैनेजमेंट करथे, हाँ, हाँ। ओला MBA के डिग्री बहुत, भैया बहुत पैसा दे दे के करथे। अच्छा। अउ 1.5-2 लाख लेथे, अरे 5-5 लाख भी लेथे भैया MBA के। हाँ, हाँ। तो एक अपन पिताजी हा अपन टूरा से बोलिस, हाँ, कि 12वीं के बाद में तैं का करबे? अच्छा। तो हाँ, वो बोलिस टूरा, हाँ। 12वीं के बाद में तो मैं MBA करहूँ। अच्छा, वो टूरा बोलिस हे? हाँ। हाँ। तो ओकर पिताजी से पूछिस, हाँ, कि MBA के मतलब तोला मालूम हे तो का? अच्छा, पूछिस। तो आजकल के टूरा तो जानथस तैं। हाँ, हाँ। नवा नवा जैसे BMW के निकालिस ना तैं, वैसे ही MBA के भी मतलब निकालिस टूरा। अच्छा, का हे MBA के मतलब, बताइस? अरे, वो बोलिस मैं कॉलेज जाहूँ। हाँ। और टूरी ला देखहूँ सुंदर सुंदर। अच्छा। और सब ला बोलहूँ। हाँ। का बोलहूँ? का बोलहूँ? मोर बाहाँ में आ। ऐसे बदमाश। मोर बाहाँ में आ, MBA। तो ऐसे हवे, का बुधारू भैया, ये टूरा मन ले का पढ़ाई लिखाई के जगह में, हाँ, टूरी मन ला बोलही, मैं MBA करे आए हँव। हाँ। तो का टूरी का बोलही, मोर बाहाँ में आ। तो ऐसे हवे हमन मन के कॉमेडी के शो। अगर आप मन ला, हाँ, अच्छा लगत हे और बढ़िया करत हन हमन मन, हाँ, तो हमन मन के जो चैनल है, हाँ, ओला लाइक कराओ, सब्सक्राइब करो और कमेंट भी करो। काबर कि आप मन के जो पिटारा में और भी अगर ऐसे चुटकुला होही, हाँ, तो हमन मन ला कमेंट बॉक्स में भेजो। भेजो। हम छत्तीसगढ़ी में ओला प्रस्तुत करबो, करबो कि कैसे अच्छा लगत हे, अब कतेक अच्छा हमन कर सकत हन। हाँ। बढ़िया कोशिश करत हन। हाँ। हंसे और हंसाओ और हंसाबो के हाँ, बढ़िया उदिम करत हन। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।